हाय फ्रेंड्स, आप लोग कैसन बानी। हमरा आशा बा कि आप लोग स्वस्थ होकर मस्त होकर। अगर ऐसा टू लोग गीत वीडियो चैनल पे आप नया बानी तो प्लीज़ चैनल के सब्सक्राइब करो और लाइक करो, कमेंट करके बताइए कि गीत आप लोग के कैसन लागल और गीत के इंड तक बने। जी सुतल देवर के जगाइब कैसे, जी सुतल देवर के जगाइब कैसे, पियवा गईले काला कतावा बोलाइब कैसे, पियवा गईले दुबैया बोलाइब कैले, तो हमारा से करेले बहाना, कहिले तो हमारा से करेले बहाना, पियवा के देखे खातिर तरह से नैनवा, पियवा के देखे खातिर तरह से नैनवा, आग लागल बदिल में बुताइब कैसे, आग लागल बदिल में बुताइब कैसे, पियवा गईले काला कतावा बोलाई कैसे, पियवा गईले दुबैया बोलाई कैसे, सुतल देवर के जगाई कैसे, पियवा गईले काला कतावा बोलाइब कैसे।